जिंदा है पानी के तो मारे सगा थी ना। हाँ हाँ बोतर सच तो चवा कसम नूर बता रहे जो खबर ना आऊं चंगी तरह जाना थी के इज्जत वारो आई के न बोल बाबा दोबारा संभाले गया देखो असा जो दुश्मन हुंदो आ पंहिंजी जिंदगी जो दुश्मन इहो तू छा पियो चए पर जैनी अनमोल सा मुझी शादी थी तहन सजी जागीर जा माल का पाण हूंदासीं इहो हक़ मुंहिंजो आहे